दे दे दू चार। दे दे बाबा, दे दे दू चार पौवा दे दे बाबा। दे दे, दे दे बाबा, दे दे। ये किस टाइप के भिखारी यार? दू चार पौवा दे दे बाबा। साले पौवा मांगत हे। शाबाश बेटा। सब साले भिखारी मन पैसा मांगत हे, पौवा मांगत हे, कैसे भिखारी? जा करती बात करके देखे एक बार। दे दे बाबा, दू चार पौवा दे दे बाबा, मांगने वाला दे दे। दे दे भैया, दे दे, दे दे। देना, देना, का देना, देना? पौवा, पौवा देना बाबा, पौवा। पौवा? साले सब भिखारी पैसा मांगथे, चाउर दार मांगथे, अउ तैं पौवा मांगथस? अरे, मैं लंदन से आया हूँ ना, स्मार्ट भिखारी हूँ, पौवा मांगता हूँ मैं। अच्छा, लंदन से आया तैं? अरे वाह। दे दे भैया, दे दे, दे दे। तो लंदन में का का होथे यार? अरे, हमारे लंदन में हम लोग ऐसे पैसा मांगते हैं, पौवा देना, पौवा, ऐसे कह के। वाह। अरे, मैं लंदन से आया हूँ ना। अच्छा। अरे, हमारे वहाँ लंदन में पैसा को पौवा कह के मांगते हैं। दे, दे दे बाबा, दे, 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 दे। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने। अच्छा, वाह। कतका पैसा धरे हे भिखारी, लंदन के बहुत पैसा धरे हे। राह पूछ लेथंव एक बार। कतना पैसा धरे हो बेटा है? मेरे पास पैसा? मेरे पास 1 करोड़ पैसा है। हाँ, फिर भी मैं भीख मांगता हूँ। दादा, हमार इहाँ भिखारी मन तो 2-2 करोड़ रहिथे यार। अरे बाबा, 2 करोड़? अरे मतलब इंडिया के लोग तरक्की में हैं, है ना? मान सकते इंडिया के लोग तरक्की में हैं। लंदन के भिखारी को फेल कर दिया यार। इंडिया के लोग बहुत बदल गए यार, हम लोग को पीछे छोड़ दिए लंदन के लोगों को। खत्म। बाय बाय, टाटा।